इस्लामाबाद में ब्रेकिंग न्यूज़ है नाज़रीन अवां शेयर कंदासीं। सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ विच में मुलाकात थी है। मुलाकात दौरान मुल्की सियासी ऐं मुआशी सूरत हाल समेत मुख्तलिफ मामलन ते ॻाल्हियूं थियूं आहिनि। मुलाकात में मुल्की सियासी सूरत हाल समेत मुख्तलिफ मामलन ते ॻाल्हियूं कई वियूं आहिनि। अपडेट कंदासीं। अहम ख़बर है हिकु भेरो ॿीहर इस्लामाबाद का सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ विच में मुलाकात थी है। मुलाकात दौरान मुल्की सियासी ऐं मुआशी सूरत हाल समेत मुख्तलिफ मामलन ते गुफ्तगू कई वई। अवां खे आगाह कंदासीं। सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ विच में मुलाकात थी है। अवां खे आगाह कंदासीं। मुलाकात दौरान मुल्क के सियासी ऐं मुआशी सूरत हाल समेत मुख्तलिफ मामलन ते गुफ्तगू कई वई है। अपडेट कंदासीं। अहम ख़बर है हिकु भेरो ॿीहर इस्लामाबाद का सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ विच में मुलाकात थी है। अवां खे अपडेट कंदासीं। मुलाकात दौरान मुल्की सियासी ऐं मुआशी सूरत हाल समेत मुख्तलिफ मामलन ते ॻाल्हियूं थियूं है। एक भेरो ॿीहर आवाज़ा अहम खबर शेयर कंदासीं। इस्लामाबाद का सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ विच में मुलाकात थी है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं सदर आसिफ अली ज़रदारी विच में थियल मुलाकात दौरान मुल्क की सियासी ऐं मुआशी सूरत हाल समेत मुख्तलिफ मामलन ते गुफ्तगू कई वई।